कानी बनियो जाए भाई। आ नुगाई को ना बदे मारा घन को छुद्दो दन, उन्होंने पादो चूक रियो छे, कोई ध्यान ही कोने। थोड़ी बहुत तो शर्म खा, शाम ने पीने दे दूध का गटका। जब तो नहीं मैं तो देध गिलास ही पीऊं। दारी थोड़ी बहुत ही शर्म कोना आवे। एक ने भैंस धंधा को तो ध्यान रखा, को ध्यान रखबा तनी भी आदमी ले रहो कोई। तुम्हारी पहली मुंह दोप कर दे छे। 4-5 किलो दूध देती जिने पूलान चुका दी। काई बात होगी? बात तो काई कोनी, मम्मी को पादो चूक गो। थे कोन बांध सको का काई, थाका हाथा मेहंदी लाग री जगह, या बताओ थे मने। अरे सुविता तो मेहंदी नाखबा की बात कोने, मम्मी को टेम माल बांध देती तो 2-4 किलो दूध बच जातो आपने। सुविता का दिली खड़े की देख तो दरेगा की नाड़ परे कर दूली, देख लीजे मारो काई कोन बिगड़लो। तू भी बावनी छ की, कई धोख ना धोख दे कि जे चाहिए जो माल भी तलाश कदन निकालबा को प्लान दिखे जतालो। हाँ तो निकालबा को काम तो तू कर रियो छे। या कुण कला, आपा दोनी एक छात में रला जो चाहिए जो हाथ लगा के माने भी दिक्कत कोना आवली। अबार तने मार दी छूं मैं, काम तने कंदाई चीजों लिया है कई काचरे का पत्ता। काचनी का पत्ता तो ना देखो ना, तोनी का पत्ता नहीं छूं। सुबह का गयड़ा छोरे तोरी का पत्ता ले आयो छो। इखन वारे को तू काई कर री छी? काई कर री छी, वो बड़ी तो फाड़ री छूं, और तन दीख री कोने काई, काई कर री छूं। एक तो बावनियों की बनी तो फाड़ पण तो मचोक, अगर पक्का माने नगवानी थी तो। हे बड़ी तो फाड़ ताक दो, कणा कोई फड़ जातो बड़ी तो। ये बनी तो फाड़ दूं ना मैं, पण मैं कह री छूं, शाम ने बा बाई भी आवनी। बाई ने मत बुलाजो, और बाई ने बुलाओ तो मन डंको भैंस ले आ दीजो, सारा गेला बात करती जाए जा अपना दोनिया की। तू टेंशन मत करे, बाई की तो चेक जो आदत ही बात करन बाकी चाहे, तू बीने कतनो ही चोखो भैंस देती बा बानन जान बात करने नी तो करई नी। अम्मा मारा पीर सु ले आऊं चीजें दे दीजिए, सारा गेला बात करती जाए छे, भाभी यहाँ को दे छे, भाभी यहाँ को दे छे, भाभी कहीं बाजार में जाए छे, कहीं जो चोखो भैंस ले आर दे बीने। थोना दन ओन कत रिया छे, 1 बजे मारा नाम वाला नामांकन खुंजाबा दे, जमीना पूरी मारा नाम हो जाबा दे, फेन छेक जो बाई ने बात ही करन दे, दुबाना कदे याद भी कोन करूं, तू टेंशन मत ले। मारा तो एक ननद छे जो भी ढंग की कोने, सारा गेले बात करा लियो। करे नी बे बात कर करे, कुछ तो बने कुछ रे बदे। आपने तो आपनो काम निकालनो छे नामांकन खुनाबा को। तन ध्यान छे कांदी कद नीत बदन जाए। जी छूं मैं 2-4 दिन का माने पटवारी का भी चक्कर काट रहा छूं। उन आगना महीना का माने नामांकन खुनाओ ना नौरतम। फेन नामांकन खुलाया पाछे? फेन काई छे, फेन बच बाई ने बात ही करबा दे। अगर फेन बाई माहौली बात दूसरा ने कर दी के, फेन बाई छे जो बात बन बता नी चैनी में देख ली, ओ बिनो तो दनी बात बनबा कुन जाए। बा बात तो सही छे, पण आ तो डंको भैंस ल्या दीजो बाजार सु। ये पीछा तो कोने डंको भैंस न्या कर सु दूध, थारी चोगन 100-200 रुपया छे, जो बाजार का मायने चू सामान ले रहा हूँ ला। चलो मैं तो बड़ी तो पाड़ूं छूं, थे बाजार जाय आवो। सुन, ओ बनी तो कोनो, आपने तो गैस चूल्हा का माले छे जो, जो भी सामान बनावे गला को वो बना ले, बाकी सामान मैं बाजार में चू ले रहा, चूल्हा पकड़। जल्दी आ जाजो, गाय ना तो भी खुआनी छे। अब गयो ना यो, ठीक है के? ठीक। और बदरा। बोरा बाबा राम राम। अरे बेटी का बाप जी, पर तू करो रोतो दोले चाहिए तावरा का मायने। अरे यार, आधी घंटा वाला सबको चला रहा है जो। साला थारे थोड़ी बहुत ही शर्म कोने। बाहर तो बरसात ही खूब छे, जो जब का और चलाओ, जो जदी पानी खत्म हो छे। अरे तो एक साइड को बाजरो बळगो। चल बाजलन तो पाछे संभाल लीजिए, माहौली छात भेद। कट चाल रहे छे? अरे रामेश्वर के घर चाल जाए चा। रामेश्वर का आज काई काम पड़ गो? अरे काम तो बिंदे बता दूं यार, तू भेद तो चलिए, तेरा सवाल जवाब काई गलत है। अरे मन घर अभी काम छे यार। गला काम छे तो घरा छोड़ दूला, तू चाल तो चली। ज्यादा टाइम मत लगा जे। अरे 5 मिनट लागली, तू तो भेद। यार, कड़ी 200 वोल्टेज ही किया बता रही है? कौन सा तार में बिजली कोना री? ओ भी सही छे, ओ भी सही छे। यार, गोमा ने ही फोन कर पूछां कांई देखां। गोमा ने फोन करबा दे रे यार। हेलो। अरे गोमा यार, म्हारी कोठी कोनी चाल री। हाँ? हाँ, 200 वोल्टेज ही बता री छे। मोटर आलो लालचो तार। वो तो सही छे। देखां 200 मारे दबाऊंगा एक झटको। ले दबाऊं रे, एक चालू राख। चढ़ तो गयो स्टार्टर। अब बिजली कटआउट तो उडारी छे जम्पर। दो तार एक जगह हो रिया छे। और तो स्टार्टर तो सही छे, फेर कड़े हो रिया छे दो तार। केबल हो जाएगा ही। अरे तो यार, आर सही करतो नी, म्हारी मूंगफलियां में छांटो देतो मैं। पर तू शाम ने अड़े निकल जाए, देख तो जाजे, देखां कांई समस्या छे मैं। हाँ। चल ठीक। यार, रात ने निका बंद करया जाए चालती चालती ने, अर फेर कड़े होगा भाई दो तार एक जगह। ये महादेव मने लागे जो ओ भी सरा को दिखे भाई। अरे 5-7 हजार रुपया वो लागता दिखे ये मोटर का। अरे हाँ बोरा। अरे स्टार्टर कन काय ले जा, अतलो ही जीव छे साला, मल जाए लो। अरे मरबा की बात कोनी, आधी घंटो झपको आयो जो। जो मैं को झपको ही चला दे, चलाबा लाग्यो और यार वो फीच उडारी जो बीचलो। अच्छा तो फीच उडारी छे कांई? हाँ। अरे रामेश्वर, पैच तो तीन आ रहे छे के? अरे पैच तो तीन आ रहे छे, पर थावड़ा कांई छे ऊपरा ने कीली चढ़ाबा आलो स्टार्टर छे, मावड़ा बटन आलो छे। ये रा बटन ने दाबूं जूरी बीचला में जम्पर उड़ावे छे। तो नो तो शायद मने चेक करबा दे। अरे तू कांई चेक कर लो, मैं वार गोमा ने फोन करियो, जो वो जो शाम ने देख जाऊंला। गोमा और कुण सा जन कांई मिस्त्री छे, गोमा तो बाल लायत को काम संभाले छे, मने चेक करबा दे ने। स्टार्टर का मायने तो पूरा तार छे। रामेश्वर, स्टार्टर तो सही छे भाई को। ई बीचना का मायने देखबा दे कांई समस्या छे। अरे दो तो इंचू चेर छे। अरे ओई में छे मिस्टेक छे जो। देखनी कोनी की तने। ये छपाई तो ते मल कर देबो को रामेश्वर। अरे तो इमा कांई खराबी आवली? पैनी बता दूं कांई खराबी छे, मने चेक तो करबा दे। ओ को दादा भाई तू चेक कर ले, मारे तो बढ़िया ही जाए, बिजली चाल जाए तो। प्लस माइनस भी सही छे, माइनस प्लस भी सही छे, फिर मिस्टेक करा दी। No, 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 no. कांई है बोरा? बोरा, ओ बोरा। हाँ रामेश्वर। काम छे खराबी। बोरा। हाँ। ओ बोरा। हाँ रामेश्वर। देख, पुर्जा तार एक जगह रहे तो बताओ नी मैं। ओ मावली चम्मच चुबारन से तो इंगर गोमा नहीं दिखा नी जी। अरे ता कांई बारे आओ रे जो यार, थाने स्टार्टर सुधारबा हो जना थे बारे आओ रे जो चोता दे जो 10 एक मिनट होदी में चला लिया बिजली। बनियो बा की बात कोनी रामेश्वर, गर्मियां के मायने माहौल छे काम कोनी है। मैं तो थाने कोई काम आयो छो, आजा बुनन चाल। इमे बताओ तो समस्या। इमे समस्या छे हमने गोमा ने दिखा नी जे, नीचे हमने अनकन जो ना मैं नाय ते गया पछे बान कोनी है। ले फिर चालो वो नमन जुड़्या हूँ। ले बतरो था जिने। तो बंदना तुमने पकड़ियो कथा नीचे। एक बार तो यां लागो बोरो तो गयो दिखे। अरे मैं कने जाऊं ना। अरे सांची तो रो झटको लाग्यो भी चौक कोन लाग्यो। थारी चौक ने बदोरा की सोना तो भयंकर झटको लाग्यो गाइस, वो ऊपर ने केबल चुने रही चाहे मारो हाथ गो। और ओपीडी का भी का सामान है। चल कोई बात कोना, तो मन तो बच्यो छो। अरे बोरा, अब तो फायदो जाएगा। फायदा तने माने कहियो छो भैया। वो मारा स्टार्टर में दो तार एक जगह जागे। अने तू तो बी बात ने तो छोड़ दे। मैं कह रही छो आज माहौल दो करा को, दो कनी को कना गच्चे। अरे तो चौथ को आओ जाएगा। अने आवे तो चौथ को छो, पण अब काले तीज न चौथ एक होगी। अच्छा, घट वध कर दी कांई? हाँ, कहे छे नो तो बधगो अर कनागत घटगो। जिचो आज को ई छे। फेर तो मुन्नी जीजी को भी आज को ई छे। हाँ, मुन्नी जीजी को भी आज को होनो चाहिए। तो फेर तो बड़ो ही कर लो। अच्छा। अब कने तो बदो ही लगाए छे, डोकरा को डोकरी को एक छाछ तो मैं को बदो ही कर दिया। तो भाई बार की जियां थोड़ी कर लो। अरे गई बान की बात ने भूल, अब कल कांई छाप चुक रो, जदी तो थावलो चुराए ले बाई छूं। मैं देख ज्यादा भी बदो कोन करां, ई छाप को करला। अरे घर घर का को तो करे लोग। हाँ, खैर घर घर का को तो करनो पड़े ही लोग। फिर मैं बताऊं जिया का जी, थारा 60-70 आदमी बैठ भी जाला। बता। भाई दो जणा तो बुला ले थे भागीरथा और के। दोनों भागीरथा ने और? और एक बुला ले पूरिया ने। पूरिया रे मावलो कोन आवे। अरे देख गंडकी बटको भरे, एक तो गंडकी का बटको कोन भरियो जाए। वो तो खेबा को देबो छे, आवलो तो सही छे ने, हमने कांई दिक्कत छे। सही छे भाई, थावला खेबा छूं मैं तो तोक दलो और। और थारा सकरिया में देख, एक तो बडोड़ा को घर। हाँ। एक मारो घर। हाँ। एक रूड़ा को। रूड़ा को छे अर ऊपली बात आली ध्यानी छे पूरी, और तो कुण छे? और अध्यक्ष ने थोड़ी बुलाओ लो। अध्यक्ष ने बुलाओ यार, अध्यक्ष भी छे जी, मन हन काम कमाने बुलाओ छे। हाँ, वही गया, इमो जाला 60-70 आदमी। हाँ, अतना ही छे बे, देख ज्यादा बदी फुर्सत भी कोने बार। तो बदरा तू यहाँ घर मावली बात सुने, अब घर का काम तो छे ही कोने एक तने। काम तो छे। अने घना को काम पाछे कर लीजे, मैं रामेश्वर तो लियो छे बाजार का मावलो सामान, और तू यहाँ कले ऊपली देनी कमानी खियाजे, और बा लुगना ते और कहे छपका खियाजे, एक एक दो दो बीर, बाकी तापरा भी। ऊपली डाणी तो सिगरिया सु खेराणो छे। हाँ, सिगरिया सु। लो बस ना, चाय बना दी, मैं चाय ले आऊं छूं। हाँ, लिया। अने चाय मत ले यार, तू भी चाय जो कत्ता नी चाय जो चाला करे छे। अने मैं चले चाय कला पर मने बुरा लगे छे यार, थावरा कमाए ने। अरे वो बना दी रे यार, जणा पी चालो लियो। अब बना दी तो पीवेला, ला मैं बहुत कम पीऊं छूं बदोरा चाय, कम कनी यार। ना पकड़। चाय तो मैं कम ही पीऊं छूं, माहौल गर्मी कर ले छे। सही छे, चाय तो पीऊं दूध की चरा में चल। रोजीना ही राखा तो मैं दोपहरी में दूध। हाँ, सही छे, कोई कान दिखाए यो कच्ची ते मा जाए। थे आगा जणा बना दी बा, नहीं दोपहरी में पीवा जा मैं। दोनों का दोनों एक नहीं बना पियो तो। हाँ। सही छे, दोपहरी को मान चाय पीनी भी चाहिए। सुन फेर। आपा तो बाजार कानी चाले और ओ नूता दिया हुआ। बदोरा दिया वो लोग नुकता। हाँ, नी ओला नुकता। ओलमो नहीं रहनो चाहिए, पहले ही कह दियो मैं। नहीं, ओलमो बिल्कुल ही कोन राखो। ठीक ले, चाल रामेश्वर फटाफट चाल पे, चाहे जो मार्केट बंद हो, भगत है, मजा आला। ला जा। ठीक रामेश्वर है। ठीक। ऐसे क्या देख रहे हो? रामेश्वर। हाँ। मैं मेरे को तोल माले माहौल 1 बजे लड़ाई होगी जी। तू कुर्सू कर लियो तो लड़ाई? अने कहा था मैं जेब पर सोचा है जो एक डंपर में बैठ रहे जो। हाँ। तो मैं तो भी को तोल बचाबा की सोचो रो, तोल वालो कहे थे इसका तो तोल कर देगा। मैं कहा यार मैं लोकल आदमी छाछ में तो अच्छे के अच्छे तोल कर दोगे। तो जरा का गरम टीम ठार देगा, कया काटा था लोन। देख तो कहे चाहे जो मैं तो भी का तोल का ताम तुम रानी समेत लेगो। हाँ यार, आपणा लांद काटा ली रहा। हाँ। ले थोड़ा खेत चले, खेत चले बे, ताले भी लाके भी। अरे साइड में गाड़ी देख ले बल्ले। हाँ, ना दबाए रामेश्वर। बेटी का वाम न्याय तो चपन जाना चाहिए जीवी। ना जा। ला बोरा, 20 एक किलो तो जलेबी ले ले। 20 एक किलो कुण खुआओ लो? फिर काई करो लो, थोड़ा 60-70 आदमी में 20 किलो तो सन्नी कोई कोने। अरे 60-70 आदमी तन तो चाहे जो घरा चून को शीरो रुड़वा दी। जलेबी तो आपने पर्सनल आदमी तन ले लचू। दे दे किलो का नहीं। दे साला नुंगरा, आज तो कम से कम ले ले। अरे कोई दो कन्ना को ब्याह थोड़ी चेर कन्ना गच्चा कन्ना गत कमाने तंदिया तो माथलो ही कलो चू। मारी फुर्सत केर करे चू। आ 1.5 किलो भी कांडे ले जाए जे, इको भी नाम कांडे करे जे। तानी भाभी, तानी था, तानी रा, तानी ले जावो जरूरी छे। तेरे बाबा ब्याह नहीं खुआ देना मारे काई खुआ बोलो। मैं तो देत किने जलेबी तोल दे रे, पीछे क्रम में ले जा रे तेरा तानी। रांडा की जिया दांत काट लिया, खी खी कर लिया। तू ना आनो छेक तो आजा जी नहीं छेक जो गेनो परे चल जा उल्टो। बी पिकअप वाला ने तो फोन कर दे। ना, पिकअप वाला को काई करना ना? आ 1.5 किलो जलेबी चाल ली है, जरा गाड़ी वाला, पागल छे काई तू? ना, मैं तो तनी मजाक करबा की आदत काई कोनी। मजाक तो थे कर रिया छो, 1.5-1.5 किलो जलेबी ले ला। तू तो स्वाद चाख है। अतना का मान तने बेचनी को कोनी, चंपा तत्ती ची का। बता स्वाद है। बढ़िया यार जलेबी तो। बस तो तन्या तो स्वाद ही स्वाद का मारे नोक बाग ज्यादा पा जाए तो बाबा साहब। कंचू को और कम पड़ जाए जलेबी, चीरो तो कह रहो रे घरा की घरा ई। अरे तो लगान तो लेके साथ। लगान काई? अरे वो मोटरी नमकीन ले लेना। ए, मोटरी नमकीन का कोनी मारे पीछा। अरे थोड़ी सी ले ले यार। इमें थोड़ी सी मोटरी नमकीन गेल दे यहीं ऊपर चो। एक मंची मचकाने ना। हाँ? मंची मचकाने नहीं। मैं बाता ने कहूँ छूं साइड में। अरे डेले यूं जाली स्टैंड मारे। अरे काय करूँ मैं? अरे मने ध्यान से। मैं पहले ही मचका, यही मचकाओ तो। आ कत्ता की दी? हाँ? 15 की? 15 तो बहुत ज्यादा छे। अच्छा। शिमला मिर्ची की जगह या? तो नमा को सामान दे देते तो। गाल है, पूरा पलाड़ी देख के गाल है ना। आ गया। ले दे दे रे यार, स्टैंड मारा भीड़ होगी फिर। कितनी पे है भैया? 240। 240 का हिसाब छू। जलेबी का। ये साला बोल रहे हैं, हम 6 किलो सूजी लाता रहा, पकड़ में मार कोनी चले काम। अति महंगा जलेबी दे लगा यार। पीछा पाछे दे जाओ ना, ठीक भैया? ठीक है भैया। ना तू तो संचान फटाफट। भाई जी। हाँ भाभी। मैं को सुबह चल जाता। नहीं रा मारी, बाहर ही जाऊंली। अरे बाई जी, कदे डटबो तो करो। रा मारी, डटा कईं तो काम करबा वालो कोई कोनी। माके कुण छे फेर, मैं ही डट्या हो छा, माके पीरे के कराता। थे तो डट्या हो छो, मारे काम करबा वाली होली जदा मैं डट जाऊंली। आप भी सही छे। भाई थारा छोरा को ब्याह हो जालो ना, तू ही डट जाली माके। जदी तो मारे भैंस हथियार से, दूध कोनी दे। अबार छे काई दीणो? हाँ, दीणो छे अबार, एक तो बाकड़ी छे, एक बेड़ी छे। हाँ, सही छे। सुनो। हाँ। मैं वो गोबर गेर आऊं और भैंसे ताणी गेड़ो लियाऊं, जब तक थे चूल्हा कन बैठ जाओ, वार थाको भाई आ जाए छे। रा मारी, कांटी भाई तो कती देर में आवलो। अबार आ जाए छे, सुबह का गेड़ा छे, मने ये कहे भाई बाजार में जार सामान लियाऊं। तू फोन और कर दीजे तो चोखो, मैं बैठी, तू चाल रे। मारो फोन रसोई में पड़्यो छे, थे कर दीजो। चोखो मैं कर दूली, चोखो नाख्या। ठीक। ठीक दिन हो गया यार। घंटो भर होगो। और थारी भाभी कने गई? टेटो लेबा गई छे। बिने भी एक केता लेबा का काम अभी छूट छे। ये कोने बाल तो मेहमान ने संभाले। तो भाई ये तो नहीं बहने छे, जीजो कोन आयो? बे बैठ्या, आयोड़ा छे। आयो रो गया तो जीजो। हाँ। तो सुनो ना, मान जान जलेबी नी भी गाल और मैं बार रोटी खाबा लन भेजूं। ठीक छे। नागत कार बता दो, थोड़ी सी ओलारी गाल दीजिए। चलो, वो गाल दो। ठीक। ओरा, तू जीजा से बात कर यार, मैं थारी बगा ले आऊं तो। कान्या, कान्या। दूचणी ऊचणी काट लिया गई? दूचणी करे काट बदरी जो रात रे दन तो बरस रियो छे, वो तो गालबा में लाग रियो छे अब के। हाँ, खैर बात सही जो, तो अब कई बार तो बरस रियो, बरस रियो छे। खूब, खूब बरस रियो छे। माँ का तो हुई होई कोने। आई छे तो वो बधिया। राम राम सा, राम राम सा। उन कतीक दिन हो गया या? घंटो 1.5 घंटो होगो। तो जीजा थारा छुछरा का कना के तुम तो टेम माली आ जातो। अरे बाबा साहब, काम धंधो कई छे, टेम तो काट तो आई गोग में। बांझन को ले रहे हो? बाण जो काई मत मई आई जो, थोड़ो काम रह गो घरा। जीजा बांझन भी लिया तो यार, जीजा तन्ने जब वो छे जो अतलो ही तो घरा कदे मिले कोने, विदाई छे रे, अब काले खंदा द्याला भी ने। अब काले कद खंदा होलो, थालो तो थालो ही पतो कोने गांधी कुंची टेम माला होलो अब काले। नहीं, अब काले खंदा द्याला, अब के टेम माला आगो में। अब काले छुट्टियां का माने 2-4 दिन ले खंदा ही दीजो, काहे माहौल भी तत जाए लो। हाँ, खंदा द्याला, अब के छुट्टियां होली जना खंदा द्याला। वो एक ही तुम्हारा मन ना एक बांधो छे। हाँ? अरे लो गाय ने मन के तो को आयो कोई रोटी खाबा वाला छे, रोटी खुआओ ने यार। रोटी खाबा वाला तो सारा ही जाम जो कुंचो खाए रो छे। नंचू जी ने भी खुआ रहा, रुड़ाओ ने भी खुआओ ने। ले जीजा रोटी खा ले बे, पाछा बोलो ना। रोटी खाओ, आई लाभ, ले उठो। ने थे खाओ, मैं आ ले चा। हाँ, आ जाओ। गाय चमाला दो चार बेवारी और हो, बाकी साथ खाऊं लो मत। ले रूड़ा, तू भी खा इने। अरे मैं तो ठहर खा लूंला यार, पहले याने खाबा दे। अने थे मला खा ला, पाछे माल बीत जालो, जिकी म्हाकी गारंटी कोनी छे। अरे जिम कोई बात है ना, आपणो घर को ही काम छो तो। एक घर को काम भाई, देख जीजा और थाने तो ले दे दे 1 किलो जलेबी एक। हाँ। और बाकी सब ताणी चाहिए, आपणे ताणी चून को सीरो। सही, सही भाई, गलत है। भाई, म्हारी फुर्सत गेल कर दियो। नहीं, नहीं, सही है, सही है। बोरा? हाँ? अरे वो अध्यक्ष कोनी दिख रहे यार। अरे अध्यक्ष और भी भाई भाले हो गए, 1 बजे फोन कर लो और कुछ देखा हो लोगों ने। थोड़ी बहुत शर्म बनावे, एकलो जी तो बनावे। राम राम अध्यक्ष। करे छे? न तो बेटी का काम, वो काम तो पाछे कर ले, तो आज माहौल ने कनागत मत आ जातो होगे। अरे लेता नी अपन, कोई माहौल ब्याव को काम थोड़ी छे। चोखी बात कोनी यार, देख दे, मैं तो थारे टेम माला जाऊं और तू म्हाके 7-8 बजे आवे। ठीक नेत भी कता नी आवे, आओ तो आजा जी, नी मत आजे भाया। अरे काई खे रियो छे? अरे कोई काम बता नी तो भाया, देख तो। अरे इमा काई छे भाया, आबा को जाबो छे, वो आम ना होलो तो आपा भी का चल जावाला, क्यों भाई रूड़ा? अरे यार रामेश्वर, कोई काम होलो आ जालो, लेट तक आ जालो, और ना हो तो सरा लीजो यार। यार, मुझे नहीं पता नी कोई माहौल है, ब्याव छाव को काम छे कि कनागत को काम छे। तो सुनो ने, रूड़ा रोती को मैं चाहिए भी जीजा ने राने विदा कर लियाऊं यार। चल तू भी जाबाळा जाबाळा ने विदा कर दे। मैं को जीजा सुबह चल जातो। सुबह कोनी जाऊं तो बाहर ही ला, काम छे। छाछरा के मायने एक एक मिनट दतरा हो जाएगा। तू डट्या हो, मारे तो कई काम छे, कई लफड़ा जफड़ा छे। कोई बात तो मन तो बाहर ही जाणो पड़लो। खन यू जी है। सुने जी, तानी तो एक तो यार भाई, तानी एक डोकरी दे दा मान तो। बेटा, काम सबका छपन चाहिए, छाछरा में भी तो दतनो चाहिए कोने। अब डटगा, घंटा 2 घंटा डटगा, अब तो जाणो ही पड़लो। भाई ने छोड़ जाओ। नहीं भाई, साथ ही जावाला, अपन काम जमा के तो कराने। ये जल्दी छे ले तो ले छे। आको गांधी कुंचो काम तक जातो। सीधा आगा, अब जावाला टेम मार। सोना कपड़ा का बता नहीं कौन क्यों तने। ने पकड़ दी जा। ने पकड़ दे। ले, टीको भी काटो। आदमी तो रुक तो सरी। जीजा, 10-10 का दीजिए। 10-10 का नहीं, आज तो 10 का भी आधा ही दे देता भलाई। पे 5-5 जीजा चौकी को ना के, मैं भी इज्जतदार आदमी छा। 5-5 ही दे देता, 10-10 का। 10 पैर भाई ने भी तो देना रहेगा छाक। हाँ, बात भी सही है। मैं पकड़ दी था। अब का ना हो लोग तो बढ़िया जुआरी कर ला तारी। ले भाई ने पकड़ा। ले भाई जी। का नाजी और जाजे पूना बेस तेरी चुप करने तो। अब यार राजी हो री जमुंडी में। नहीं, फेर करे छे जो गेना के माने खे जाए, मारो भाई तो काहे कुन दियो। भाई, मैं तो राजी छूं, थारा जीजा ने राजी राखो, नहीं तो आप तो जा लिया आगे जा। ठीक, मैं पसंद आ रहा आदमी। जी, जीजा सु तो मैं बात कर लेला दे तो। ते तो निकलता ही तय सु जाजो और घरां जार फोन कर दीजो। ले भाभी गाली आई, मन तो बैठा है, आजा।